କଙ୍କଡ଼ା ଆଣିଥିଲା ବାପା ଆଉ ଟିକେ ତରକାରୀ କର ମୁଁ ଟିକେ କେତେ ଦିନ ହେଲାଣି ଖାଇ ନେଇ ଖାଇକି ଟିକେ ପାଟିରେ ବାଜିବ। ହଉ ଯାଉଛି ବୋଉକୁ କହିବି ବନେଇଦବ। धन के देखलु तुई ननी सिना मन के चिन्हलु नाय सोना के चिन्हलु बाना के चिन्हलु मनुष्य चिन्हलु नाय धन नाई बोली मोर पाके ननी तार काजे उठी गल धन आचे सिना मन नाई ताके तुई जानी न पारिलु गोटे दिन मिसा जगी देलु नाई केड़े कथा करी देलु मुई गाँ जाई करी आसला बेले केंता फसरी देलु रे ननी छी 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 रे ननी छी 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 रे ननी छी रे छी रे छी।